जोबोद गोजोननाय मोनदों गान्धीबारियाव फैनानै आरो बिथांमोननि जि सनाथि मायथाइनि जिथु दिनै हान्जा सुरनाय हाबाफारि हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि बेयावहाय गोबां लोब लोब मानसिफोर फैनानै बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों आंबो बेयावनो बाहागो लाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों बेयावहाय गोबां हारि हारिसा बिथांमोनहा फैनानै ज'है आगान सुरलांदों आरो बिथांमोनजोंनो लोगोसे आंबो आगान सुरफादों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिनि सायाव आरो दिनै रंजालि बैसागुनिबो गोजोननाय दिन आरो बे गोथार दिनाव आंबो बेवहाय नुजाथिफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गान्धीबारि हालामारि रंजालि बैसागु आफादजों खुंजानाय नैबे हान्जा सुरनाय हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारि আৰু আজিৰ এই ভাৰতীয় অসমীয়া সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা ইয়াত উপস্থিত হ'বলৈ পাই মই নথৈ আনন্দিত হৈছোঁ ইমান সুন্দৰ পৰিৱেশ ইমান ধুনীয়া লাগিছে সকলোকে ইমান ধুনীয়াকৈ সাজ পোছাক কৰি আহিছে আৰু আজিৰ এই সুন্দৰ আজিৰ এই পবিত্ৰ দিনত আপোনালোক সকলোকে লগ পাবলৈ সক্ষম হ'বলৈ মই আন্তৰিক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আজিৰ এই শোভাযাত্ৰাত মই অংশগ্ৰহণ কৰিবলৈ পাই আপোনালোক সকলোৰে লগত একেলগে আমি আজি খোজ দিম সেইবাবে মই নথৈ আনন্দিত বৈষম্যৰ দিনে बेवहाय हान्जा सुरनाय जेरै हारिमु हान्जा सुरनाय हाबाफारियाव लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों जों बयबो ज'यै जेरै नैबे हारिमुखौ हान्जा सुरनाय हाबाफारियाव जोङो बाहागो लागोन आरो बेनिखायनो नोंथांमोन बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ইমান সুন্দৰ পৰিৱেশ আমি এবাৰ কৈছোঁ ইমান জাতি জনগোষ্ঠী একেলগে আমি খোজ দিম সেইবাবে আজি এই দিনটো সঁচাকৈ পবিত্ৰ আৰু বেছি সময় নাই সমূহলৈ সময়াপন হ'ব দিছে সেইবাবে মই এইখিনিতে মোৰ বক্তব্যখিনি সামৰিছোঁ ধন্যবাদ আৰু সকলোকে পুনৰবাৰ ৰঙালী বিহু আৰু ৰংজালী বৈশাখৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ